शामिल हूंदी आहे रब जी रज़ा तुझे मुझे वस में काई गाल नया हर गाल में शामिल हूंदी आहे रब जी रज़ा तुझे मुझे वस में काई गाल नया। हजरत मौलाना मोहम्मद मक्की अल्लाह ताला उन जो उम्र इज्जत में बरकत फरमाए हरम जो खतीब हरम मक्के पाक बैतुल्ला उदो जो खतीब मौलाना मोहम्मद मक्की उन ॾे कंहिं माण्हू चिठी लिखी त साईं पाकिस्तान जा माण्हू हर साल उम्रे ते था अचनि भला जेकॾहिं उम्रो को फर्ज़ त कोन्हे जो हर साल बार बार अचनि उहे पैसा जेकॾहिं पाकिस्तान में कंहिं ग़रीबनि ते ख़र्च करनि त उन्हनि जा घरड़ा ठही पवंदा अझा ठही पवंदा उन्हनि जे घर में चवंदा आहिनि त चुल्ह ॿरी पवंदी। पोइ मौलाना मक्की साहब ॾाढो अजीब हिकिड़ो उन्हनि खे जवाबु ॾिनो। मौलाना चयो त मूंखे ॾुख इन शइ जो थींदो आहे त हरम जे पांधीअड़नि खे तव्हां एतिराज़ छो कंदा हो जेके हरम ॾे पंधु करे अचनि था ये तो अल्लाह जी मेहरबानी आहे। जेकॾहिं बाक़ी मिसकीननि जो तव्हांखे ख़्यालु त हिते भई तव्हां ॿाहिरि निकिरंदव त रोड ते वेठा आहिनि माण्हू जेके कुझु न कुझु सामान विकिणंदा को चए थो वाहिद रियाल को चए खम्स रियाल को चए थो अशर रियाल इहे मिसकीन ग़रीब इहे इन्हनि खां अचे ख़रीद कयो इन्हनि खां ख़रीद कंदो इहे शाम जो अॼु पंहिंजे घरनि में इहे बि मिसकीन आहिनि ग़रीब जेको हिकिड़े रियाल जे लाइ रोड ते वेठा आहिनि 5 रियालनि जे लाइ रोड ते वेठा आहिनि थी त पोइ तव्हांजे मिसकीननि वारो कम बि भलो थी वेंदो ऐं वरी बैतुल्ला जी ज़ियारत रोज़े रसूल जी ज़ियारत अलाए थी वेंदी। हिकु ॻाल्हि ॿी ॻाल्हि मौलाना जन फरमाई त जॾहिं इब्राहिम अलैहिस्सलाम हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम बैतुल्ला जी तामीर कई पोइ अल्लाह साईं खां दुआ घुरियऊं पोइ अल्लाह ताला उहा हुकुम थियो त बैतुल्ला जे माण्हुनि खे सॾ हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम सॾु कयो। हदीस में चए थो उहो सॾु एॾो असराइतो हो जो पूरी काइनात ते हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो उहो आवाज़ पहुतो बैतुल्ला जी तरफ़ सॾण वारो। एतिरे ते रिवायत अचे थो जेके समुंड जे तरे में शयूं उन्हनि ते बि आवाज़ पहुतो आलम अरवाह में जेके रूह क़यामत ताईं पैदा थींदा उन्हनि ते बि आवाज़ पहुतो मायुनि जे पेट में जेके ॿार हुया उन्हनि ते बि आवाज़ पहुतो। पोइ हदीस में ईंदो आहे त जंहिं जेतिरा दफ़ा लब्बैक चयो ओतिरा दफ़ा बैतुल्ला ॾे ईंदो। जे माउ खे बचड़ो सर करे अम्मा करे त पोइ माउ जी जी सां ढापे ई न ईअं जे हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जे सले ते लब्बैक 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 चए जेतिरा दफ़ा चई ओतिरा दफ़ा ईंदो चए तुंहिंजे मुंहिंजे वस जी त ॻाल्हि ई कोन्हे अलाह जो फ़ैसिलो अचो अलाह जे वस जी ॻाल्हि पई हले जे हर ॻाल्हि में शामिल हूंदी आहे रब जी रज़ा तुझे मुझे वस में काई गाल नया तुझे मुझे वस में काई गाल नया जेकी सोचूं था प्या मन में तू ऐं मां जेकी सोचूं था प्या मन में तू ऐं मां हर हिक दिल जी सोच सुञाणे हिकिड़ो खुदा तुझे मुझे वस में काई गाल नया हर ॻाल्हि में शामिल हूंदी आहे रब जी रज़ा तुझे मुझे वस में काई गाल नया अख जो चिंभिण भी वस में न असांजे आहे कॾहिं अख जो चिंभिण भी वस न असांजे आहे कॾहिं केरु थो थदड़ी हीर घुलाए गरम हवा तुझे मुझे वस में काई गाल नया केरु थो थदड़ी हीर घुलाए गरम हवा तुझे मुझे वस में काई गाल नया हर ॻाल्हि में शामिल हूंदी आहे रब जी रज़ा तुझे मुझे वस में काई गाल नया निंड में सुतल खे नाहे पतो मां आहियां किथे
निंड में सुतल खे नाहे पतो मां आहियां किथे, साह खणण जी ख़बर बि हूंदी नाहे अदा, तुंहिंजे मुंहिंजे वस में काई ॻाल्हि नया, साह खणण जी ख़बर बि हूंदी नाहे अदा, तुंहिंजे मुंहिंजे वस में काई ॻाल्हि नया, हर ॻाल्हि में शामिल हूंदी आहे रब जी रज़ा, तुंहिंजे मुंहिंजे वस में काई ॻाल्हि नया। केरु मरे या केरु जिए चओ नाहे पतो, नाहे पतो, केरु मरे या केरु जिए चओ नाहे पतो, अग कथी बि गुलशन आहे ख़ता, तुंहिंजे मुंहिंजे वस में काई ॻाल्हि नया, हर ॻाल्हि में शामिल हूंदी आहे रब जी रज़ा, तुंहिंजे मुंहिंजे वस में काई ॻाल्हि नया।